रहा, एक और वीडियो बना दे। हाँ। कथा पाछे बनाऊंगा। हाँ, ठीक है। तो आड़े अपने इस भारतवर्ष में कैरू पांडवां का युद्ध होने के बाद कैरों का तो नाम हेट हो लिया। हाँ, हाँ। और पांडवां का वंशज बच गया। हाँ, हाँ। वो कौन था? अभिमन्यु पुत्र राजा परीक्षित। परीक्षित। और राजा परीक्षित का फिर कौन होया लड़का? जन्मेजय। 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 अच्छा। और राजा परीक्षित की मृत्यु क्यूकर हुई? उसने जो वैधनत्र, आपने सुना हो रे, देखा है ना सुरेश, वैधनत्र? नहीं। नहीं? ये नाम रह रहा है। रह रहा है यो। वैधनत्र बहुत बड़ा ऋषि है, भक्तिवान। वैधनत्र के राजा परीक्षित ने उस घमंड में मरया हुआ काला सांप गल में घाल दिया, मखौल कर दिया। अच्छा, अच्छा। और जब समाधि खुली वैधनत्र ने, देखा गल में, देखते धड़कन जो लग गई। हाँ। काला नाग, बोला, "तेरी बन गई।" वो हंस पड़या फिर। हाँ। तो राजा उसमें वैधनत्र पे डट्या नहीं गया, न्यू बोला, "भाई, तेरी तो मुक्ति ए कोनी होंदी, काला नाग खागा तने।" हाँ। तो यू हाथ नहीं रही उसके भी, उसने बेरा राजा परीक्षित सै अर मखौल करया है। हाँ। पर बखत का बो लुक्कै तो कोन्या। हाँ। यू बखत का बो लिकड़ गया, न्यू बोला, "तन्ने काला नाग खावैगा, तेरी मुक्ति कोनी हो क्यूकरे भी।" अच्छा। ये कई हैं, ये जो सुख सागर के लेख सैं ना, हाँ। सांप लड़े, मतलब जहर खा ले, सांप लड़ जाओ, गोली खा गया, स्प्रे पी गया, एक ही बात सै वा। हाँ। मतलब जहर सेवन। हाँ। और आग में जल जा। हाँ। और जो रूख से गिरे, हाँ। जल में डूबे, जो रूख से गिर जा। हाँ। फिर ली थी भटकती रोणी, सात विदा कर जा, इनकी मुक्ति कोन होंदी, चाहे सारा देश फिर जा। अच्छा। किते फिर ले, इनकी मुक्ति कोन होंदी। रूख ते गिर के मर गया, मुक्ति नहीं। आग में जल के मर गया, मुक्ति नहीं। अच्छा। जल में डूब के मर गया, जब मुक्ति नहीं। फांसी खा गया, जहर पी गया, स्प्रे पी गया, सांप लड़ गया, मुक्ति कोन। यानी वा आत्मा अपनी तमन्ना लेकर भटकती रहे। भटकती रहे है, पूरी कोन्या हुई ने। हाँ। पूरी नहीं हुई वा। हाँ। तो उस राजा परीक्षित की तमन्ना भटकती रहेगी, मर गया वो सचमुच। अच्छा। काला नाग लड़ गया और वो मर गया। अब दाग तो दे दिया जन्मेजय ने, पुत्र था उसका, बेटे मुक्ति तो करेगा बेटा। तो उसने फिर सारे ऋषियां की आवाज आवे है कि तेरा बाप फूक तो दिया तने, इसकी मुक्ति तो कोन भाई। तेरा कर्म करया है, यू जो कर्म करया है, यू लाग्या कोन। न्यू बोला, फिर क्यूकर, बड्डा हवन करवाना पड़ेगा, यज्ञ हवन। इसने मुक्ति करें तो भाई ब्राह्मणा के पास जा, पाँव पकड़, ब्राह्मण भगवान से बड्डा होता है। हाँ। जो अपने से लेख देख के जो करेगा हवन, हाँ। तो उन खातियां पै गया, जो आड़ा अपना इलाका है, जो यू पेप्सू का इलाका, हाँ। यहाँ तो जांगड़े पंडित सैं खाती। अच्छा, अच्छा। इनके तो कोई विद्या याद नहीं थी। हाँ। तो फेर वो गया आड़े दिल्ली पल्ली तो परां ने ही लिकड़या, पर टोहे सारस्वत पागे उसने। हाँ। बोला, "वा ना, म्हारे बस की तो बात ना है।" बोला, "अरे और तुम बामण नाम धरा रहे, फिर बताओ तो मैं राह के करूँ?" हाँ, हाँ। न्यू बोला, "वा तू गौड़ बंगाल जा।" अच्छा, अच्छा। गौड़ बंगाल में गौड़ ब्राह्मण। या कथा बामणा की वैरायटी पे है। बामण कौन कौन से? कौन से हैं? अच्छा। ब्राह्मण तो घणे हैं, वैरायटी पे कोनी, तो मुक्ति पे है। मुक्ति पे? हाँ। हूँ, वैरायटी भी कई तो आगी, तेरे धोरै जांगड़े आगे, सारस्वत आगे। हाँ। तो 84 टाइप के हैं बामण दो। अच्छा, अच्छा। जो अपने गुमास्पर हैं, तेंदुलकर हैं, हाँ। बनर्जी हैं, हाँ। भाई दोगे हैं, तेगे हैं, चौबे हैं, पंडे हैं। फिर दोगे, तेगे, चौबे भी पाओगे? हाँ, छब्बे भी। चौबे, छक्के तो हमें, हाँ। हाँ, अच्छा, अच्छा। जो छह तार का जनेऊ पहर रहा है तेरा चाचा जगदीश, हाँ। तो छह शास्त्र के जानने वाले छक्के तो हमें, हाँ। अच्छा, छक्के। हाँ, अभी तेरा सारा ही खोल दूंगा, फिर तो न्यू कहेंगे, "यार, तुम तो ऊंच हो भाई, करा के खोल लिया हो।" करा के पूछ ले हमारा भी भाई। हाँ, दुब्बे तिब्बे हैं तो छक्के भी छक्के भी पावेंगे। तो वो अपना उस वक्त दीवान को अडल खटोलना बोलते थे लोग। हाँ। अडल खटोलना। हाँ। तो अडल खटोलना में लेके न जन्मेजय जा गौड़ बंगाला पहुंच गया। उड़े उन पंडितों ने कहने लग गया, "ए ऋषि राजो, मेरा तो बाप के न्यू न्यू बन गी, मैं तो भटकदा फिरूँ, उसने मुक्त करो, इन सांपां ने तारो, इनका जहर क्यूकर तारोगे, इन्हें मुक्त करो।" हाँ। तो उस ऋषि ने कहा था फिर, जिसने वैद्य ने चर्चा की, इन्हें सारयां ने मुआ देगा पंडितां धोरे तो मुक्ति होगी, ना होए ना। हाँ। तो मेरे भाई, वह चार ब्राह्मण तैयार हुए, क्यों आपां भी सप्ताह बिठावांगे तो फिर 5, 4, 2, 10, 9 किमें तो बिठावांगे। तो सप्ताह खातिर वह चार आए, चार भाई, उनमें बड्डा भाई का नाम था हरिया, हाँ। हरिराम। अच्छा, अच्छा। सीधी भाषा में हरिया, हरिराम। हाँ। तो वो बोले, "बैठो महाराज अडल खटोलने में, फिर के तेरे बाप की मुक्ति हम के करांगे फिर, जब तेरे अडल खटोलने में जाएंगे तो।" हाँ। तो हरिया बोले, "भाई राजन तू जा, हम आवां।" हाँ। तो उनने अपने गौड़ बंगाल तो उस बंदरगाह में जो यू कलकत्ता वाला बंदरगाह है, हाँ। इस पर चादर बिछा कर चारों भाई पलाथी मार के बैठ गए। हाँ। और वो न्यू आए ज्यूकर नाव आया करे चादर पे तरते, इतनी शक्ति थी उन ब्राह्मणों में। अच्छा। हाँ जी। तो चादर बिछा के अपनी शक्ति का प्रयोग करके वो आगे, उड़े तो बंदरगाह खत्म होया पाछे उन्हें ले आया। हाँ। फिर तो आगे अपने देश आगे भाई। हाँ। तो ले आया तो उनने वा सप्ताह बिछा दी, सप्ताह बाँची, खूब मुक्ति होगी। एक नागणी आसामेज थी, वा शिव जी के गले में जा बड़ी कि मन्ने भी होमेंगे महाराज बचा। हाँ। ने बोला, "हाँ, के करे, क्यों मरवाओ है? ब्राह्मण क्रोपी पागे तो मेरा नाश कर देंगे। हाँ। के मैंने संगार धार छोड़ेंगे मन्ने।" ब्राह्मण तो बहुत कसूती चीज है ने। हाँ। अहंकार ब्राह्मण इतना क्या में है नहीं, इनका अहंकार फदल गया तो फूक देगा सब क्या है ने। हाँ, हाँ, हाँ। तो नागणी बोली, "महाराज, न्यू सुन्या मन तो कोई किसी की शरण में डिगर जा तो दुश्मन ने भी नहीं मारण दे। अर मैं तो एक आसामेज हूँ, मेरी तो क्यों प्राणी छुटावे है, तू मन्ने बचा क्यूकर?" हाँ। अक ना हंगा मेरा चलदा नहीं है, एक चीज करूँगा, ब्राह्मणां से मैं निवेदन करूँगा हाथ जोड़ के कि ब्राह्मणों, बख्शो, एक नागणी न्यू कहा करें, कोई किसी के घर में बड़ जा तो माणस ने के मारण दे है? हाँ, इन्हें बख्श दो। इसने बख्श दो। वो आगे कहने लगा, जय हो पंडित जियों की। विष्णु भगवान ने भी ब्राह्मण से अपने से बड़ा बताया, "महाराज तुम बड्डे हो, फिर एक काम करो, या तो मेरे गले में घल गई, इसकी जान बख्श दो।" न्यू बोला, "भाई ले, हमने तो 2 दिन फालतू जाप करना पड़ेगा इसका ना का, एक दो बै हूमना पड़ेगा, उसने हूम जा और के करा ले, इसका श्राप तो तारांगे ही भी, इस तो बहुत को बात कर रहा राजन, तू राख अपने गले में इसने।" बकस दी भाई। वो आसामेज नागणी बकस दी सुरेश। अच्छा। और एक दो मुँहा सांप कहा करे, आपका मतलब घाट पड़्या होगा, म्हारा घणा पड़्या, वो दो मुँहा लड़दा कोई नहीं। अच्छा। उसका तो इसा ए तो पूंझड़ है, इसा ए मुँह है, उन्हें दो मुँहा कहा करे। तो एक हो है। हाँ। शक्ल इसी हो है। हाँ, दोनों लोग मुँह है जानो इसका। हाँ, हाँ, हाँ। पूंझड़ पांझड़ कोई ना छोड़्या उसका। मैंने, पीले पीले रंग के। हाँ, हाँ, माटी रंगा, हाँ। हाँ। वो हूम के दो दो बै हूम के छोड़ दिया, वो जिंदा राख दिया। हाँ। ने बोला, "ले भाई, उस नागणी के ना का तू दो बै हूम।" तो राजन कहने लगे, "महाराज, पूरा काम हो गया?" बोला, "भाई, बिल्कुल पूरा करांगे। न्यू के शिव जी ने वा बचा ली तो तेरा बाप का कोनी हम छोड़ना अधूरा काम।" तो सप्ताह पूरी होगी, ये हवन पूरा हो गया। तो करके नर वो बोले, "ले भाई, चालां राजन, इब तो हम अपने देश चलां।" हाँ। तो बोले, "महाराज, किमें तो ले लो, दक्षिणा तो लो थोड़ी ही।" अरे न्यू बोला, "दान दक्षिणा ना हम नाटे तेरे। हाँ। ब्राह्मण का काम कोई दान दक्षिणा लेना होता है? हाँ। हमने के करे है दान? हाँ। हम दान करां तो दान ल्यां ना, कोनी ल्यां, हमने के दान करया है?" ब्राह्मण के कामां का तन्ने बेरा ही नहीं राजन। हम गौड़ ब्राह्मण हाँ, विद्या पढ़ जाणा हाँ, विद्या पढ़ाण जाणा हाँ, यज्ञ करण जाणा हाँ, यज्ञ करवाण जाणा, हवन कर जाणा, हवन करवाणा जाणा। हाँ। दान लेणा जाणा हाँ, तो दान देणा जाणा उसे वक्त, तू फिर उल्टा ले लेगा म्हारा। हाँ। हम नहीं लेते दान दून। तो एक अंगोछा रे एक लोटिया। अर एक जनेऊ। न्यू बोला, महाराज जी, तो कोई माया नहीं, धन नहीं, ये किमें तुम्हारा ये हवन का करो, लो। वो एक जणा उनमें तै बोला, भाई ले लो, बोला, घणा ए चिपट रहा है, इसकी तमन्ना वो पूरी हो जाएगी। हाँ। ये तो किमिन दान दक्षिणा है, अंगोछा है, ये तो ब्राह्मण का वैसे ही है। हाँ। अर भाई जनेऊ है। हाँ। अर भैया लुटिया है, ले छोटी सी लुटिया दी है भाई, ले लो। वो बंदरगाह पे पहुंच गए। हाँ। पहुंच के उड़े सारे में छोटा सुरेश रावला जो श्रोता था, वो न्यू बोला, रे सुनो, के करो, कड़े चादर बिछाओ, बोला, और गप दे जाओ इसमें। बोला, रे के बात है? बोला, छोड़ दो बात है। हाँ। बैठ के आए थे, पलाथी मार के भूल जाओ। हाँ। और ना जितती हो तो बोला, यो अंगोछा बिछाओ। शक्ति भंग होली। हाँ। वह शक्ति थी। शक्ति थी। ये बोला, यार, अंगोछा पे लुटिया धर के खड़े हो गए, देखो, जब लुटिया तिरगी, तो तुम बिछा लियो चादर, मैं रोकूं नहीं, चालांगे। हाँ। और जब लुटिया डूब गई तो फिर देखो झटका। हाँ। ये वो अंगोछा पे थी, वो बाल के लागे झोले, और समुंदर कानी काना है, और मैं पानी में घल के सीधा अंगोछा कप दे बैठ गई बात। और वो चारों खड़े देखें। हाँ। न्यू बोला, एक आधा और तेरे बरगा था, वो भी देखा था। न्यू बोला, रे, वा लुट गई रे, वा बनाई लुटिया, वा डूब गई। हाँ, उड़े तो चाली। उड़े चालिया, लुटिया डूब गई भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। या मिसाल है भाई। लुटिया डूब। लुटिया डूब गई। तो राजा गेल जा रहा था जन्मेजय जा। हाँ। जन्मेजय जा उल्टे ले आया उन्हें। न्यू बोला, महाराज, डील खटोलना मैं आपके परिवार ने ल्याऊंगा, इससे फालतू मेरे लिए के और इससे बढ़िया काम उसका है कोई। हाँ। थारे परिवार ने ल्या दूंगा। हाँ। और तेरा ये बामण ताई में यू घाघर जमुना बीच का जो एरिया है ना, यू आड़े दिल्ली ते लेके, हाँ, और तुम घाघर ताई चालो। हाँ। आगे तो पेप्सू रह जाएगा, जो पाकिस्तान था, बांग्लादेश बन गया, फलाना बन गया, ढकड़ा बन गया, कश्मीर रह गया, पंजाब बन गया। हाँ। यू जो उस दिन इसका प्योर नाम हरियाणा धरण नहीं पाए, उसने ये लिख दिया हरिये बामण का हरियाणा। अच्छा, अच्छा, हरिये बामण का हरियाणा। हरियाणा जन्मेजय जा ने इंद्रप्रस्थ में जो हवन कराया था दिल्ली में, उसने ये लिख दिया, गड्डी गाम है। हरिये बामण का एरिया। हरियाणा। आज से कोई किम्मे बात करें जाओ, जो लेख की बात मैं बताऊंगा, वह तो लेख की है। हाँ। और बहुत बड़े पंडितों में सुनी है मैंने, या कोई न्यू लल्लू पंजुआ पर नहीं सुनी। हाँ। तो उसका लिखा था यू हरिया बामण का हरियाणा। हरियाणा। हाँ। और वह भी मिसाल बता दूंगा, तेरा सै पक्का है चाचा? हाँ पक्का है। तो जन्मेजय जा, हाँ, और जन्मेजय जा के हुई फिर लड़की। हाँ। उसका भी नाम तो था, के था उसका?